माथलो में एजाज हुसैन मेमन की खबर मूजब मीरपुर माथलो वेझो गोठ अब्दुल करीम पिताफी जी रहवासण मिसमात खैराम पिताफी पंहिंजे घर भातियुनि खे साण करे DHQ प्रेस क्लब मीरपुर माथलो आॾो पहुची पंहिंजी धीउ जी बाज़ियाबी लाइ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते हुननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजी बिरादरी जे अनवर पिताफी अकबर मुनवर पिताफी वारनि मुंहिंजी नौजवान धीउ मिसमात ज़रण पिताफी खे अगवा करे फ़रार थी विया आहिनि। असां हद जे सरहद पुलिस थाणे ते फ़रियाद दाख़िल कराई आहे, उन बावजूद पुलिस असांजी मदद नथी करे। हुननि SSP घोटकी ऐं ॿियनि वसवारनि खे अपील कंदे चयो आहे त धीउ खे बाज़ियाब कराए जवाबदारनि ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई कई वञे। ॿी सूरत में SSP घोटकी जी आफ़ीस आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वेंदो।